आम जनता अधिकार जो अर्धनैतिक संस्था मान कार्यकलाप ठीक होनी बोली आपण मैंने बस विचार विमर्श कर कौन कहे। वास्तव में सूचना कमिशन जो भाव में कम करुचे आईन विरोधी और जनस्वार्थ विरोधी आम यही प्रसंग उठेबा मध्य देखिलु राज्य जो अन्य अर्थनैतिक संस्था गुड़ाक अच्छी अवस्था आहरी दयनीय। आप देखो लोकायत अनुष्ठान 2024 मसीह बंद होगा आसी प्राय हाराहारी 2 वर्ष होगा एपर्तंत सरकार लोकायत अनुष्ठान भी गठन कले ना। एवं हाइकोर्ट बारंबार मत नोटिस हाइकोर्ट भी रेस्पन्स भी लोकायत राज्य सरकार तेणु आम अनुभव कर लोकायत अनुष्ठान को भी सरकार डेलिबरेटली बंद करने को बसते से भाव में ह्यूमन राइट्स कमिशन अध्यक्ष को सदस्य पदवी माने आसी मासे है खाली पड़ी सरकार पर्यंत अपॉइंटमेंट आरंभ कर डिजेबल कमिशन एससी एसटी कमिशन बर्तमान राज्य हवा दरकार भी सरकार विचार के ऊपर नौना यही सब अर्थनैतिक संस्था मान स्थिति संपर्क में विचार विमर्श करने आलोचना करने ये बैठक आम डकाई आलोचना निष्पत्ति है ए संपर्क में राज्यपाल राजभवन आगे गोटे विक्षोभ कर ये अर्थनैतिक संस्था गुड़ाक कार्यक्रम करने आईन आईन आईनत भाव में किभली कम कर कार्यक्रम नाप निष्पत्ति कौन कहे माने जो आगु आगामी कार्यपंथा कौन कौन रहा सब 9 तारीख बर्तमान राजभवन आगे प्रति जिले में जिला सम्मेलन कर जिला स्तर में विक्षोभ कार्यक्रम कर कार्यक्रम करने बहुत अर्गानाइजेशन मान जोड़ी जो मैंने मानविक अधिकार नहीं काम कर सामाजिक संगठन गण संगठन से कार्यक्रम सहित जोड़ी को संगठन टे 5-10 ना दलित संगठन रहा उठ ओडिया संगठन रहे ओडिशा सूचना अधिकार अभियान ह्यूमन राइट्स अभिभावक महासंघ किन्नर संघ ये सब अनेक अर्गानाइजेशन शेख अब्दुल वाली रिपब्लिकन पार्टी राज्य सभापति आज प्रदीप भाई आम सान भाई गोटे सम्मेलन रखिथे खबर पाइलु आसिलु सामिल हेलु एवं एठी जो आलोचना हैला गोटे मिलित नेतृत्व से गठन करुछि एवं जनता नारे से करिसेंति मु गोटे प्रस्ताव देछि जे बहुजन नाम रे से एकता एवं से जड़े सिविल कास्ट जड़े सिविल ट्राइब जड़े ओबीसी और जड़े माइनॉरिटीज काम टोकी मिलित नेतृत्व सृष्टि करी आगु बढ़ेले बहुजन समाज एकाठी हम एवं जो मानकर संख्या ओडिशार जनसंख्या 95 भाग ऑल इंडिया रे 85 भाग ओडिशा जनसंख्या 95 भाग जदि एकाठी हो बाबा साहेब आंबेडकर संविधान जो गोटे अधिकार देइछन्ती 1 मैन 1 वोट रो अधिकार आमे जमी रे समान भाग पाइनु आमे टंका समान भाग पाइनु आमे पद पदवी रे समान भाग पाइनु किंतु गोटे जगह समान भाग पाइछु 1 मैन 1 वोट गोटे रानी गोटे भोट नेतरानी गोटे भोट से भोट आज शासक तैयारी होती जो मैंने शासक ही बसुँच माँ जन्म कर बसई आम भोट देकी बसई एवं आम 95 भाग भोटर मालिक सब ये एकाठी होते यदि आम समस्ते आम भोट को आम समाज भोट को एकाठी कर प्रदीप बाबू नेतृत्व में एकाठी करदे पारे आसंता दिन मानक आमरी भितर जड़े कई से मुख्यमंत्री पद में बस आम या पाखे धरी धरिक छाड़ापी आवश्यकता पड़ोनी। बाबा साहेब आंबेडकर जो कहते आमको जो शिक्षार अधिकार देते शिक्षार अधिकार को बाबा साहेब आंबेडकर कहते ये शेरनी का दूध है इसको जो पिएगा वो दहाड़ेगा। तो आम शिक्षित पिला माने सब ये बसते आम जदि आम अधिकार को सब्यस्त करने लगी चाहूँ आम भोट को एकाठी करदे एवं आम भितर जन मुख्यमंत्री खाली बसईदे आउ जो मैंने मुख्यमंत्री अच्छे प्रधानमंत्री अच्छे ये घास काटी जीवे एवं परिवर्तन हम और आम आम भविष्य रखिकी मरवा ना कौन हम कि आम मला बेलू को आम छुआ मैंने आमको पचारे बापा आम कौन छाड़ी मरुच आम पाखे किसी उत्तर नथिबो से समाधि आसिक मुतिबे तेणु आम छुआ किसी रखिकी मरवार आवश्यकता अच्छी से संबंध में मोर सान भाई प्रदीप बाबू आज गोटे कार्यक्रम रखी मु खुशी हेली एवं आसिली एवं मोर मतामत देली एवं आम आसंता दिन मानक आम भविष्य वंशधर किसी रखिकी मरवा यहाँ हूँ आज समग्र ओडिशा रे कार्यपालिका न्यायपालिका व्यवस्था भितर सामरिक व्यवस्था भितर जमा भूल होता
ସଂଶୋଧନ କରିବା ପାଇଁ ଅର୍ଦ୍ଧନ୍ୟାୟିକ ବ୍ୟବସ୍ଥା ତ୍ୱରିତ ନ୍ୟାୟ ପାଇଁକି ବ୍ୟବସ୍ଥିତ ହେଇଥିଲା କିନ୍ତୁ ବ୍ୟବସ୍ଥିତ ଅର୍ଦ୍ଧନ୍ୟାୟିକ ବ୍ୟବସ୍ଥା ସବୁଠୁ ବିପର୍ଯ୍ୟସ୍ତ ଗତି କରୁଛି ଏବଂ ଆଜି କୌଣସି ପ୍ରକାର କମିଶନ କହିଲେ ନାହିଁ କହିଲେ ମାନେ ଠିକ ହବ କୌଣସି ପ୍ରକାର ଅର୍ଦ୍ଧନ୍ୟାୟିକ ସଂସ୍ଥା ଆଉ ନାହିଁ ଯାହାରି ଫଳରେ ଲୋକମାନେ ଯାହାକି ତ୍ୱରିତ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ହିସାବରେ ଏବଂ ବିନା ଖର୍ଚ୍ଚରେ କାରଣ ଆପଣ କୋର୍ଟ ଅଫ୍ ଲଗୁଥିବେ କୌଣସି ଗୋଟେ ଜିନିଷ ଉପରେ ଇନଜଷ୍ଟିସ୍ ହେଲା ଆପଣଙ୍କୁ କୋର୍ଟ ଅଫ୍ ଟାଇମ୍ ଲାଗିବ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କ ଖର୍ଚ୍ଚାନ୍ତ ହେବ ଇତ୍ୟାଦି ଇତ୍ୟାଦି କଥା ଅଛି ତେଣୁ ଏସବୁ ବ୍ୟବସ୍ଥା ମାଧ୍ୟମରେ କରନ୍ତୁ ଯାଇକି ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ମହିଳାକୁ କିଛି ଅନୀତି ଅର୍ଥ ମହିଳା କମିଶନ କରୁଥିବେ ତୁରନ୍ତ ତାହା ନ୍ୟାୟ ମାଗିବେ ସେଠି ଗୋଟେ ବିନା ଖର୍ଚ୍ଚରେ ଗୋଟେ ସାଧାରଣ ବ୍ୟବସ୍ଥା ଭିତରେ ନ୍ୟାୟ ଦେବା ପାଇଁ ଗୋଟେ ଅର୍ଦ୍ଧନ୍ୟାୟିକ ବ୍ୟବସ୍ଥା କିନ୍ତୁ ଆଜି ଭାବେ ସରକାର ସ୍ଥାନ ମିଳୁଛି ଏ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଆଜି ସମସ୍ତେ ଏକାଠି ହେଇଥିଲେ ବିଭିନ୍ନ ସମାଜସେବୀ ମାନ୍ୟଗଣ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ଏବଂ ଯୋଉମାନେ ଏ କଥାକୁ ସଠିକ ଭାବେ ବୁଝୁଛନ୍ତି ଏବଂ ଆଗାମୀ ଦିନରେ ୟାକୁ ଗୋଟେ ବଡ଼ ଧରଣର ଉପସ୍ଥାପନ କରାଯାଏ ଯୋଉଟା କି ସରକାର ବର୍ତ୍ତମାନ ଠକି ଚାଲିଛନ୍ତି କାହିଁକିନା ସବୁ କଥା ପଦାରେ ପଡ଼ିଯାଉ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅର୍ଦ୍ଧନୈତିକ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଧ୍ୱସ୍ତବିଧ୍ୱସ୍ତ କରିସାରିଲେଣି ଆଜି ସବୁ ବୁଦ୍ଧିଜୀବୀ ଏକାଠି ହେଇଛନ୍ତି ଲୋକମାନଙ୍କର ବାସ୍ତବ କଥାକୁ ଠିକ ରୂପେ ସରକାରଙ୍କ ନ୍ୟାୟ ପାଇଁ ଅର୍ଥନୈତିକ ବ୍ୟବସ୍ଥା ବହୁତ ବଡ଼ ଓଜନଦାର ସଂସ୍ଥା ଅର୍ଥନୈତିକ ସଂସ୍ଥା ଗୁଡ଼ିକ ଉତ୍ଥାନ କରିବା ପାଇଁ ବୋଲିକି ଆଜି ନିଷ୍ପତ୍ତି ହେଲା ଏ ଆଗାମୀ 9 ତାରିଖ ଏପ୍ରିଲ 9 ତାରିଖରେ ସମସ୍ତେ ଏକାଠି ହେବେ ଏବଂ ପୁରା ଏହା ପୁରା ରାଜ୍ୟବ୍ୟାପୀ ଏ କଥାକୁ 70 ଭାଗ ଲୋକ ନା ରାଇଟ୍ ଟୁ ଇନଫର୍ମେସନ କଥା କିଏ ଜାଣିବେ ସୂଚନା ଅଧିକାର ତା ଦ୍ୱାରା ବହୁତ କିଛି ସମାଧାନ ହେଇଯିବ ଯିଏ ବି ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତ ହଉ ଯିଏ ବି କିଛି ଅନୀତି କାମ ହଉ ଯିଏ ବି କଥା ହଉ ତା ପାଇଁ ରାଇଟ୍ ଟୁ ଇନଫର୍ମେସନ ତଥ୍ୟ ମିଳିକି ଆମେ ତାର ସମାଧାନ ପାଇଁ ବୋଲିକି ବହୁତ ସୁବ୍ୟବସ୍ଥା ଅଛି କିନ୍ତୁ ଆଜି ସେଗୁଡ଼ା ସବୁ ଟାଇମ୍ରେ କିଏ କାହାକୁ ପଚାରୁନି ଇନଫର୍ମେସନ ମାଗିଲେ କିଏ ଦଉନାହାନ୍ତି ଏଭଳିଆ ସବୁ ବ୍ୟବସ୍ଥା ଚାଲିଛି ତାକୁ ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରିବା ପାଇଁ ସରକାରଙ୍କ ନିକଟରେ ଗଣତାନ୍ତ୍ରିକ ବ୍ୟବସ୍ଥାରେ 9 ତାରିଖରେ ଉପସ୍ଥାପନ ହବ ରାଜ୍ୟପାଳଙ୍କ ଯୋଉ ଅଛି କାର୍ଯ୍ୟାଳୟ ରାଜଭବନ ନିକଟରେ ଏସବୁ ଜିନିଷ ଆଗକୁ ଗୋଟେ ନିଷ୍ପତ୍ତି ହେଲା ଯେତେ ସବୁ ବୁଦ୍ଧିଜୀବୀ ମାନେ ସ୍କାଟେଡ୍ ହେଇକି ଅଛନ୍ତି ମାନେ ସମସ୍ତେ ଏକତ୍ର ହୃଦବୋଧ କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ କହିପାରୁନାହାନ୍ତି କି ଗୋଟେ ସଫଳତା ଆସିପାରୁନି ଏବେ କିନ୍ତୁ ଗୋଟେ ପୁରା ସାରା ରାଜ୍ୟରେ ଏଇ ଅର୍ଦ୍ଧନ୍ୟାୟିକ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମଜବୁତ କରିବା ପାଇଁ କି ଏକ ପ୍ରକ୍ରିୟା ଆଜିଠୁ ଆରମ୍ଭ ହେଲା ଏବଂ ସାରା ରାଜ୍ୟରେ ଇଏ ପ୍ରକ୍ରିୟା ମାଧ୍ୟମରେ ଲୋକଙ୍କୁ ସଚେତନ କରାଯିବ ଏବଂ ଲୋକଙ୍କୁ ଏହାର ଯୋଉ ଫାଇଦା ଅଛି ଏବଂ ଇଏ ଏକ ସାମ୍ବିଧାନିକ ଅଧିକାର ସାମ୍ବିଧାନିକ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ସଶକ୍ତ କରିକି ନିଜ ନ୍ୟାୟ ପାଇବା ପାଇଁ ଆଜି ଆହ୍ୱାନ ହେଲା ଏବଂ ନିଷ୍ପତ୍ତି ହେଲା ଆଗକୁ ଲୋକମାନଙ୍କୁ ସଚେତନ କରାଯିବ।